पुणे येथे सोलापूर विमानतळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने उद्घाटन नूतनीकरण सोलापूर विमानतळाचे रविवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास व्हर्च्युअल पद्धतीने एका शानदार कार्यक्रमात लोकार्पण झाले सोलापूर विमानतळावर ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी वरिष्ठ अधिकारी प्रवीण सिंह परदेशी जिल्हाधिकारी अमृत नाटेकर सोलापूर विकास मंचचे केतन शाह माजी आमदार नरसिंग मेंगजे यांच्यासह सोलापुरातील व्यवसाय उद्योजक विविध क्षेत्रातील ठराविक मान्यवरांची उपस्थिती यावेळी होती पुणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापूर विमानतळासह विविध प्रकल्पाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल पद्धतीने उद्घाटन केले ही बात में संकलित के लिए है संपादक गुरुदादा गायकवाडे ने भगवान विठल के आशीर्वाद से उनके भक्तों को भी स्नेह उपहार मिला सोलापुर को सीधे एयर कनेक्टिविटी से जोड़ने के लिए एयरपोर्ट को अपग्रेड करने का काम पूरा कर लिया गया यहाँ के टर्मिनल बिल्डिंग की क्षमता बढ़ाई गई है यात्रियों के लिए नई सुविधाएं तैयार की गई है इससे देश विदेश हर स्तर पर विठोबा के भक्तों को काफी सुविधा होगी भगवान विठल के दर्शन करने के लिए लोग अब सीधे सोलापुर पहुंच सकते हैं व्यापार कारोबार और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा मैं महाराष्ट्र के लोगों को आप सबको ताजा घड़ामोड़ी पहाड़ आज महाराष्ट्र सुखदेव न्यूज या YouTube चैनल ला लाइक और सब्सक्राइब करा ताजा घड़ामोड़ी पहाड़ आज महाराष्ट्र सुखदेव न्यूज या YouTube चैनल ला लाइक और करा